नवा बिहाव होय हे ते मन बर अब्बड़ सुग्घर कहानी। हमर घर के तीर म एक ठन बेकरी हे। संझा के बेरा मैं बुता ले आय के बेरा उहाँ ले बिहनिया के नास्ता बर कुछ सामान लेके घर जाथंव। आज सामान लेके बेकरी ले बाहिर निकलत रहें त हमर पड़ोसी मिल गिस अउ उहू ह बेकरी ले बाहिर आत रहिस हे। मैं पूछेंव, का ले डारे अजय भाई? कहे ल लगिस, कुछु नहीं पवन भाई, बस बेरेड अउ जलेबी ले हंव, घरवाली अउ लइका बर। मैं ह हाँसत कहेंव, कइसे? आज भौजी ह खाना नइ बनाय हे का? त कहिस, नहीं नहीं पवन भाई, ये बात नोहय, बात ये आय के आज संझा ऑफिस म थोकन भूख लागत रहिस हे, त संगवारी मन ह बेरेड अउ जलेबी मंगवाय रहिस हे, त मैं ह खाय रहे हंव, त सोचेंव जे घर म बइठे हे वो ह कहाँ खाय जाही, एकरे बर सोचेंव ओकरो बर ले चलंव। ये तो सही नोहय न भाई के मैं ऑफिस म जे मन करय वो खावंव अउ बीवी बच्चा मन ला ये कहंव के तुमन घर म जे बने हे तेला खावा। मैं अचंभित होके ओला देखेंव, काबर के आज तक मैं असना कभू नइ सोचे रहेंव। मैं कहेंव, अजय भाई, एमा का हे, अगर तैं ऑफिस म तैं कुछु खात हस त तोर घरवाली अउ लइका मन भी तो घर म जे मन करत होही वो खात होही। त कहे लगिस, नहीं नहीं पवन भाई, वो बेचारी हर तो थोकन भी चीज रहिथे त मोर बर अलग से रख देथे। इहाँ तक के कहूँ अड़ोस पड़ोस के काकरो घर ले कुछु आथे त उहू म ले मोर हिस्सा ल अलग रख देथे, बाद म लइका मन ल देथे। अब ये तो खुदगर्जी होइस न कि मैं उहाँ संगवारी मन संग गुलछर्रा उड़ावंव अउ घरवाली अउ लइका मन घर म दाल चावल खाय। ये बेरेड अउ जलेबी कब ले गुलछर्रा उड़ाय होंगे अजय भाई? वो कहे लगिस, कुछु भी होय पवन भाई, मोला तो मालिक ले डर लागथे के वो मोर ले ये बात म नाराज झन होय के कोनो अउ के बहिनी अउ बेटी बिहाव के लाय रहेंव, खुद संगवारी मन संग मजा करत रहेंव, अउ वो बेचारी घर म दाल चावल खात रहिस हे। मैं ओला देखत रहि गेंव अउ वो कहत जात रहिस हे अउ आघू कहे लगिस, देख भाई, हमन कोनो दूसर के बहिनी अउ बेटी ला बिहाव करके लानथन न, उहू ह हमी मन असन मनखे ही रहिथे, ओला भी भूख लागथे, ओकरो भी कुछ इच्छा रहिथे, ओकर भी दिल करथे रंग रंग के खाय अउ पहिने ओढ़े के, अउ ओला दू वक्त के रोटी देके ओकर बर घमंड करना कोनो बड़े तीर मारे हन का? ये तो इंसानियत नोहय न भाई, ये तो खुदगर्जी आय। अउ फेर हमन दूसर के बेटी अउ बहिनी के साथ करथन, ओसने हमन के बेटी अउ बहिनी के साथ होथे। ओकर ये आखिरी गोठ ह मोला झकझोर के रख दिस। मैं तो आज तक कभू असना सोचे ही नइ हंव। मैं कहेंव, तोर जतना तारीफ करिहंव ओतना कम हे अजय भाई, तैं मोला सोचे के नवा नजरिया दे देहे भाई। मैं वापिस बेकरी कोती पलटेंव त कहिस, तैं कहाँ जात हस भाई? मैं कहेंव, आइसक्रीम लेहे। आज मैं ह अपन ऑफिस म आइसक्रीम खाय रहेंव। फेर हम दुनों झन हाँसे बर लग गेन।